रंगेश्वरी भावना, जे भावनाती तम हाक मारियो, सेवालाल महाराजेन हाक मारियो तो सेवालाल महाराज वेन आवच। सामत दादान हाक मारियो तो सामत दादा वेन आवच। सामकी याडीन हाक मारियो तो सामकी याडी वेन आवच। विठ्ठल रखमाईन हाक मारियो तो, म्हणजे तम जे भावनाती हाक मारियो, पण सबका मालिक एक। तमार हमार घटेर माई वस्यावाळो एकच परमात्मा छ, परमात्मा। हमारे नारायण राजाभाऊ चव्हाण, बापुरो पोतो, ओरे सामुती 101 रुपयारो सप्रेम भेट दिने। धन्यवाद, धन्यवाद। ये वाणीमा वो पाणीमा, काना बेटो हारी धवनीमा। ये वाणीमा। समझो, समझो, भूले मत रो। ओ मेरे भाइयो, ई जीवन पुन्हा पुन्हा मळेवाळो छेनी। करतानी, ये वाणेमा वो पाणेमा काना बेटो हरी रे, वाणेमा वो पाणेमा काना बेटो हरी रे। काना बेटो हरी रे धवनीमा। ई आवाज, ई धवनी, ई बासरी कुण वजारो? ओ मेरे भाइयो, काना वजारो बासरी। नाचच गौळण वो नारी। वाह भाई वाह। पाणीमा वो। काना बेटो हरी रे, वाणीमा वो। काना बेटो हरी रे। आहा। धन्य हमारे प्रभु महाराज, भाग्यवान। ई जो बोलारो छे नी, तमने वाटतो विये, ज्योतिराम महाराज बोलरो करतानी, no, no, no. हा, वरो कार्य ऊच करन लग। जतानी आपणे संसार प्रपंचेम र, ओतानी हमार बाप, दादा, काका, नाना, भाई, ई नातो र। पण गटार गंगेशी मिळाली, तोही जळगंगा झाली। बरसातेर पाणी पडो, खाळ्याम गो, खाळ्यार पाणी नंदीम गो, नंदीर पाणी समुद्र जलमय वेगो। जतानी हमार संसारेम र, ओतानी तमार हमारो नातो र। आज देव वेन बेसगो, देव वेन बेसगो। करतानी ये वाणेमा, काना बेटो हरी रे, वाणेमा, पाणेमा, काना बेटो हरी रे। काना वजारो बासरी। नाचत गौळण नारी। ये वाणीमा। काना बेटो हरी रे, ये वाणीमा। काना बेटो हरी रे। पाणी माई निराकारी। माई बारदाल फेरी ओरी। वाणीमा। वाणीमा रे। बाय आंग अंतरांग रक्षण करेवाळो। माई बार चाल फेरी ओरी। हा, पाणी माई निराकारी। दिसाय सरीको छेनी करतानी। मारे सोबतेमा माई चाल। वासळी कनारी मीठी बोला। ये वाणीमा। काना बेटो हरी रे, ये वाणीमा ओ। पाणेमा काना बेटो हरी रे। प्रेम दास बोल प्रेम वाणीना। अंतर बाय काना धवनीमा। एक डाव सेवेताणी हात ऊपर करा। आळस चली जावच, हा? याडी हो, याडी हो, सेवेताणी। हा, वो डोकरी याडी तो वातच कररी छ। एवढी आपण काई केरी जाकून ध्यान छेनी। ए याडी, उठाव मेरे भाई, पुरुष मंडळी। वा भाई, वा भाई, जेन हात दिनो जेन बे ना, कटाळो मत करो, कटाळो मत करो। आपणो कार्यक्रम हानूज वेवाळो छे ना। आपण काई जायवाळ छेनी काई? जायवाळ छा। वा भाई, वा भाई, हमारी हिम्मत, हा, हिम्मत वोर छे जकोण वो हिम्मत लार काढ रोज। मग उठा मेरे भैया। वाह भाई, वाह भाई, वाह। धन्य हमारे प्रभुजी महाराज। हा, सेवेन गजर करा की वोरी आत्मान आढळ जागा मळ। गोपाला, गोपाला, देवकी नंदन गोपाला। बोला, बोला। हो, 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 हो। समोर याडी बेटी जकोण टाळी वजारी, लार वात करी। पुढचे जन्मे बोली होता। हा, याडियो बोलो, बोलो, बोलो। हा, तमारी काई चूक छेनी हो। तमारी काई चूक छेनी। कारण तमने जो छंद, छंद कशेरो, आंग गीत बोलेरो। अन कुणशे निमतेती, घटीर निमतेती। आज घटी छ काई? आज छेनी, आज काई छ? चक्की। हा, मारी याडी भेन तो घणे भाग्यवान दिसावच मन। हा, आज आंग अतरा काम र, 4 वाजता उठणो, गोबर नाकणो, पाणी भरणो, घटी पिसणो, आज ऊ वात छेनी। हा, मेरे भाइयो, भाग्यवान छो याडियो तम। नारी बुरी मत कहिए, नारी है रतन की खान। तम देवी देवतारी याडी छो, तम पंढरपुरेम के काई, तम दिटे काई, जना वत कीर्तनकार विठोबा रखमाई कच, केनी केनी हात ऊपर करो करन। पण नामेर महत्व ओंदेन कळगो। हा, विठोबा रखमाई करत हजारो थाळी, गोपाला, गोपाला, देवकी नंदन गोपाला। अन का गोपाला कराव? ये हातेती काई आपण दोष वेगो विये, मिट जाय। ये वाणीती केनी खराब बोल दिने विया, ऊ पवित्र वे जाव। करतानी ये साधु संत तमने हमने ना गोपाला, गोपाला गजर करावच। अन याडियो, तम अतरा कटाळो का? ओन कारण छ, ओन कुणसो कारण? हमारो छंद डूबगो। जो गीदेर, जना 4 वाजता उठ मारी याडी भेन। अन घटी पिस, घटी पिसे सारू उठवो। हा, जना पछ अंगाडी जकोण गावडीन धोक, गावडीन धोक, घटीन धोक, मालकेन धोक। एवढी धोको छो याडियो मालकेन? धोको छो, ठोको छो? याडी, हा, ठोको, हा, पतिव्रतेचा भाव, पती आहे त्यांचा देव। याडियो, तमार 9 मण उजळ काया हुई छ नी, बाईच करतानी भियार शान छ न भियाच करतानी बाईर शान छ। हा, हा, एकमेकेर, एकमेकेर, एकमेकेती शान छ। जना एवढी उजी सासू ससरेन धोको छो तम? सासू ससरेन? याडियो, तम सवार सासू ससरे वेवाळ छो। हा, ई तम ध्यानेम रखाडो। करतानी, जना पछ मारी याडी भेन उठ जाव 4 वाजता, गावडीन धोक, घटीन धोक, मालकेन धोक, अन ओवळा ओ गीत बोलवो। हा, उठे छो क जागे रे, नगरीरा रे नायका। वनमाळी दोन आंके मारू छू रे बा। गुरुदेव दोन हात जोडू छू रे बा। उठे छो क जागे रे, नगरीरा रे नायका, वनमाळी दोन हात जोडू छू रे बा, गुरुदेव दोन हात मारू छू रे बा। नायक जाग जाव, नायकण, नायकण केर बोडी विये, काई सुंदर आवाज। घर घर लक्ष्मी नांदरी। कारभारी उठ जाव, कारभारणी पूछ, कारभारणी केर बोडी विये, काई सुंदर आवाज छ, घर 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 लक्ष्मी छ। आज 4 वाजता तो उठेर छोड दिने अन परभाती उठे अन उठे दूधी काई सदे कदे याडी, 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 मातो खागो, मातो खागो। एवढी, एवढी कोनी मेन, मग ओवडी दिटो छू मग। हा, ओवडी एक, अनु काई मातो खजायला लागो, ओर एक औषध निकळो छ। हा, अब तो हाई चलो गो छू घासलेट, अब पेट्रोल नाक देणो, आगार पेटी डबी लगा देणो, जू जू बळ जाव छ, लटान उतरे जा। याडियो तम हानू करियो न मार नामेती कडकडा मोडियो। हानू मत करजो, हानू मत करजो, या आळस भगायर। याडियो, जना मारी याडी भेन 4 वाजता उठ, घटी पेर नाक, आंघोळ स्नान कर, हा, सडा सारवण नाक नाक, अन पचकोण दिवो बाळ द, अन उदबत्ती बाळ द, उदबत्ती। अब तो ववडी दिटो बापू म, उ कारखानोच बदलगो, उदबत्ती छेनी अब, उदबत्ता छ उदबत्ता, उदबत्ता काई चुलेम घाल दिनी तो 10 घर वास चलो जावच। यो, हा, उदबत्ताती बचो, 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 बचो। हा, ये ओपर अवलंबन करतानी भगवानेर नाम चिंतन करणो लाजणो न लाजणो। याडियो तम बोलो, वे ना? कुण कुण बोलरी कोनी जो कोण मन कळ जावच। पुरुष मंडळी तम थांबो, हा? ओ याडियो सावधान, हा? बोलो तम। ओळखन देखो सा र मारी याडियो। ओळखन देखो सा र मारी याडियो। काई काई मारी याडी तो मुंडे टुकरी लागी। बोलो, बोलो, बोलो याडियो। हा, ई प्रभु बापू अमर छ। हा, ओर सारूज मा आवडा भला आपण गजर कररे छा। ओर एक आत्मान शांती मळ करतानी। बोलो, लाजो मत, लाजो मत। ओळखन देखो सा र मारी याडियो। एवढी टापू सामू छेनी काई गो? वोडी आटारोच म्हणे। याडियो बोलो, बोलो नी, लाजो मत नी। ओळखन देखो सा र मारी याडियो। झूठो छ संसार याडियो। ओळखन देखो सा र मारी याडियो। झूठो छ संसार याडियो। ओळखन देखो सा र मारी याडियो। बुमला बंदरी मा मरगी ढोर याडियो। हो, याडियो, याडियो, काय पियम समा। समानो। आरे सामू रो, सात्विक आरे सामू रो। सात्विक आरेती जकोण बुद्धी निर्माण वच, बुद्धी निर्माण वच। आचे विचार निर्माण वच, आचे निर्माण वेजावच। सामळो बाई भिया। ए बुडमडीरी काया। ए एक दन जायेवाळ वाया रे भिया राम। ए बदलो हरीरो नाम निरा। हा, हा, हो। ई प्रेमदास बापू नेहमी भजनेम बोलाव। हमारे गोविंद महाराजेन मालम छे, आपण से मंडळीन मालम छे, मत ये से ना। हा, वो हमारे शिवाजी महाराज, उठे जोगो जागे रे नगरीरा नायका। म्हणजे काई? ओरो अर्थ कळो काई तमने? हम देखा ते एक गीत बोलरे छा। पण ओरो अर्थ हनु, ए भिया, ए याडी, तमार हितेन जागे छो क तम उजी भरमेम निंदेम सुते छो? ओरो अर्थ हनु, तमार हितेन जागो, हितेन। जागेरी वेळा वेगी, जागेर वेळा वेगी। जागेरी, जागेरी वेळा वेगी न जागो, जागो रे। ए जागो रे, जागेरी वेळा वेगी न जागो, जागो रे। हा, हा, हा। जागो रे, जागेरी वेळा वेगी न जागो, जागो रे। ए जागो रे, जागेरी वेळा वेगी न जागो, जागो रे। पर्यावरणेरो काळ छ, प्रदूषणेर हवा छ, कुणस बीमारी कना जाय, कुणसो मनक्या कना चलो जाय, करताणी मळी वेळे माई जागो, गीतेन जागो, नामेन जागो, सच्चाई जागो। भिया। भजो नाम बाया, जीवन न जाव वाया, न कर लो अमर काया। तमारा जीवनेर दो बग पाया, न जागो जागो रे। सामळो बाई भिया। भजो नाम बाया, जीवन न जाव वाया, न कर लो अमर काया। ए तमारा जीवनेर दो पग पाया, न जागो जागो रे। धीरे धीरे जारी वेळा। पुन्हा कोनी मळा, जपलो हरी माळा, मळ जातो ना बळा। ई रमती रो सरे वाळो खेळा, न जागो जागो रे। मेरे भाइयों, फालतू वेळ मत खो, आची वातेम वेळ खो, निर्व्यसनी बणो, निर्व्यसनी बणो, तेरपेक्षा धन मोठो छ मेरे भाइयों। नतर आपण आगो वाते वेळ खोयान जीवन जिंदगी नुज गमाया। एकदा बाई जकोण मालकेन रेन केला, मालक, ए मालक, सारी दुनिया कलाव जेर जेर बाईन शान शोक कराव छ, मार जिंदगी आद वय वेगी केलागो, सोनो कसेक छ न चांदी कसेक छ जकोण मालम छेनी केलागो मन। मालक रेन केलागो, वेंडी, भाईयो, म कशे बद्दल केरो छू बारकाईती सांभळ। हा, वेंडी, आपणे माथे कर्ज छ, आपण सोनो चांदी नाक्या, लोक हसिये। हा, लोक तो आसू करे वाळो छ केलागो। तू काई मार मसान वडी पछ मर जायेर बाद शान शोक कराय वाळो छ केलागो। भियान आवगी रीस, भर लिदो रुयेर गाडी, भाववाडी करन रकाड मेलो तो। लेगो रुयेर गाडी, वेच नाको, बाईन काई काई दागिना जकोण लिया, कमाळी भुरिया लिया, पतडी लिया, कलडा लिया, कोपऱ्या लिया, अन बाईन केलागो, नाक केलागो। आपण कर्ज फेडिया जना फेडिया। बाई भुरिया नाक लिदी, पतडी नाक लिदी, कलडा कोपऱ्या घाल लिदी, फरी गामे माई। चारी वडी गामे माई फरन दिग्याई। ओन कोईच कोनी पूछे। ओन आवगी रीस, ओन आवगी रीस। गामखारी जकोण कडबार गुड़। जाताणी रिशेती जकोण कडबार गुड़ बाळ दिनी, मन कोई कोनी पूछे करताणी। अब कडबार गुड़ सळगते बरोबर, अरे, कडबार गुड़ सळगे, सळगे करताणी लोक टोकणो पाणी भर भर धाटे बलाय। वही बाई टोकणो लेन धाटी। अब एक मनक्या पाणी रेडरो तो यही बाई ऊपर पाणी रेडी। तो मनक्या दिखा के सोनो चांदी जना, बाईन का के, बाई, ए बाई, ई पतडी कना लाय, भुरिया कना लाय, कलडा कोपऱ्या कना लाय? जना बाई काई, तोन आंगाडी काई रोग लागो तो काई लागो पूछेन। आंगाडी जर पूछ लिदो वेतो तो कडबार गुड़ कोनी बाळती लागो। मेरे भाइयों, ये वातेम जिंदगी बर्बाद मत करो। हाँ, पुन्हा पुन्हा वेळ मळे श्री। हमारे डॉक्टर शेषराव आडे, देवीनगर तांडा, एरे सामुती 101 रुपया। दिनेश शेषराव आडे, देवीनगर तांडा, एरे सामुती 51 रुपया। शेषराव शिवाजी आडे, देवीनगर तांडा, ओरे सामुती 51 रुपया। डॉक्टर सचिन शेषराव आडे, देवीनगर तांडा, ओरे सामुती 101 रुपया। असे सप्रेम भेट दिल्याचे धन्यवाद, धन्यवाद। एकच बात के जाऊ तमने म, मेरे भाइयो, गुरुवर प्रेमदास बापू चलो गो। नेहमी कहू, मारी याडी बेन जना बाटी करे जना, चाळणी जकोण आटो छाणस, आटो। आटो छाणेर बाद ऊ आचो आचो आटो हेट फेकदच अन भसका भसका छाती पर रकाड। अन सादळा बुंडा बुंडा बार काढ नाकच, आचा जार पेटेम रकाडच। हम चाळणीर विचारेम रिया, आचे लोक गमा दिया, आचे लोक गमा दिया, आचे विचार गमा दिया, भसका लेन छाती पडे रिया, काई फायदो कोनी वेवाळो। कत आये कती कोनी, काई लेगे काई कोनी। करताणी हमने आचो कळच, भला कळच, जाहीर कळच, अमृत कळच, खरो कळच, खोटो कळच। जो सादळा एक गुण बतावच, बुंडा बुंडा बार काढदच अन आचे आचे विचार पेटेम रकाडच। हम सादळार विचार रकाडी चाये, हम बाणीर विचार रकाडी चाये। बाई, बाणी घरे माईर कचरो काढन बार काढच, ये माई तमार हमार जीवनेरो उद्धार छ। करताणी ये बात तमने हमार मने माई सारू पछ एक बात ध्याने मा, ऊ इशारो के जाऊ छु म। कुणसो? हरि भजन करते रो, सतसंगत जाते रो। हरि भजन करते रो, सतसंगत जाते रो। भजन करते रो, सतसंगत जाते रो। हरि भजन करते रो, सतसंगत जाते रो। हरि भजन करते रो, सतसंगत जाते रो। सोच संधी। अनमोल जन्म मळो छ, बणालो सोनो चांदी। नी तो भंगारेम गणती वे जाय काई कामेरो। संत रामराव बापू चलो गो, प्रेमदास बापू चलो गो, मळेवाळ छेनी वो। ओंदेर विचार कायम रेगे। हमारे प्रभु बापू चलो गो, पुन्हा मळेवाळो छेनी। ओर विचार आज अमर छ। ओर कॅसेट सांभळो, हमारे प्रभु बस कॅसेट सांभळो। ओर विचार जीवनेर, तमने हमने तरेर वात केगो, मेरे भाइयों। मीठा मीठा सब कोई खावे, कड़वा न कोई खावे। कड़वा जो खावे तो प्यारे बंदे सबसे मीठा होए। मनक्या, अरे खरो बोलेवाळो खराब दिसावच। करतानी हरि भजन करते रो, संगत जाते रो, हरि भजन करते रो, संगत जाते रो, हरि भजन करते रो, संगत जाते रो। सांभळो तम बाई भिया, देव दिनोच संधी। एकादी वांगेन कोनी मळी, बेड्यान कोनी मळी, बळदेन कोनी मळी। ए मेरे भाइयो, ए मेरे भाइयो, भिया, बाई, तरुण पिढियो, तम भाग्यवान छो, पुण्यशील छो, देवेर स्वरूप छो, करतानी तमने हमने संधी मळी छ। अन वो संधीरो अनमोल जन्म मळो छ, बणालो सोनो चांदी। नी तो भंगारेम गणती वे जाय काई कामेरो। हरि भजन करते रो, सदा संगत जाते रो। हरि भजन करते रो, सदा संगत जाते रो। हरि भजन करते रो, सदा संगत जाते रो। मेरे भाइयो, ई जीवन भंगारेम गणती न व। मेरे भाइयो, म दिटो काले ना, संसारे माई जुजु बुढापो आवच, जुजु आपण परपंचेती छेटी जावच। अन परमार्थेर माई, भगवानेर भक्तीर माई, जुजु वय वच, जुजु ओर किंमत वच। म पंढरपुरेम दिटो, रामबागेर माई हमारो नागोराव हमारे सोबत। जना साखरे महाराजेर होत। एक बुढे महाराजेन वठान लायो, वठान। 100-125 वर्षेर ओर शिष्य मंडळी। अन वो आवाज निकळेनी, ओन भजन बोलारे। देख, अन हमार संसार परपंचेम रेवाळा हमार डोकरी डोकरा। अरे हा, उंदेन पाणी मांगा तो पाणी देईनी। म्हणजे बदल देखो के माई छ। ओ मेरे भाइयो, संसारे माई फजिती छ, परमात्मेर माई अमर छ, तमार जीवनेर उद्धार वच। करतानी मेरे भाई, हरि भजन करते रो, संगत जाते रो, हरि भजन करते रो, सदा संगत जाते रो, हरि भजन करते रो, सदा संगत जाते रो। घटे घटे मा रोम रोमे मा वसरो मुरली वाळो। वाह भाई वाह। नरदेहेरी गाडी चलारो सेन पोसे वाळो। वाह, वाह। विसर भूल वेगी तो निर्थक जन्मेरो। हरि भजन करते रो, सदा संगत जाते रो। हरि भजन करते रो, सदा संगत जाते रो। हरि भजन करते रो, सदा संगत जाते रो। हा, हा, सारा गाव मामाचा, कोणी नाही कामाचा, चालतीर लार सेज जग छ, पडतीन हसच रे भिया। जो एखादी आपण बाजारे माईती जोडी लावाचा, वंदे कधी काम करायलाचा, जोडी हार जावचा, बुढापा जावचा ना खटिकेर दामणेन बांध जावचा। आज गती न वा ये जीवनेर करतानी, घटे घटे मा रोम रोमे मा वसरो मुरली वाळो। वाह भाई वाह। नरदेहेरी गाडी चलारो सेन पोसे वाळो। वाह, वाह, वाह। विसर भूल वेगी तो निर्थक जन्मेरो। हरि भजन करते रो, सदा संगत जाते रो। हरि भजन करते रो, सदा संगत जाते रो। हरि भजन करते रो, सदा संगत जाते रो। लाखो योनी परणे आये नट मळोच मोको। वाह, वाह, भाई, वाह, भाई, वाह। ऊज बोलारो, ऊज चलारो, विचार करण देखो। हाँ, बोल भाई, बोल। नाटकले मा धन खोयो काई फायदेरो। हरि भजन करते रो, सदा संगत जाते रो। हरि भजन करते रो, सदा संगत जाते रो। हो। म हमारे प्रभु बापूरे नाम दाने पच म बोल रो छु। एवढी एवढी न जाता, कलापतप कोनी, मुकाबला कोनी। मेरे भाइयो, म तमने एक इशारा के जाऊं छु, तमने पीढ़ी बिगड़ायर विये, समाज बिगड़ायर विये, घर बिगड़ायर विये तो मुकाबलान बलाओ, तमाशान बलाओ, पीढ़ी बिगड़ाओ। पण दोषी हम छा। मेरे भाइयो, 50 लोक केस वेगी ती मुकाबलार। जना मन जालना आणि औरंगाबादेती फोन आयो। वो एखादी कोईतरी महाराजेन विचारे की बापू, ये सुरुवातीर वात छी, मुकाबला बोल रे छे, हम रिपोर्ट कर रे छा। अन तार सामू हम काई महाराजेन विचारे, वो केना की बा आपणे बंजारा समाजेरो पहिलो कवि र प्रेमदास बापू, आप ज्योतिराम बापू जोन विचारो। मन फोन आये, मन के वो, बापू हम येने रिपोर्ट कर रे छा, तार मत काई छ। जना म ओन को, ओनेन को, रिपोर्ट कर रे छो, ठीक वात छ, पण मन तमने एक वात विचारेर छ। वो मुकाबला बोलेवाळे मात चूक छ, ओर तारीख बलायवाळेर चूक छ? ई तम देखो, केर चूक छ? तो केलागो बलायवाळे। एक वात, दुसर वात, टेजे पर कडेर हेट हेट बोलच, ओर चूक छ का हम दात काढन हासेवाळेर चूक छ? तो केलागो दात काढन हासेवाळेर चूक। पण ओ पर रिपोर्ट कु करो छो तम? हा, अरे ओनेन फोन करो, हा, की येरे आंग मत बोलो, हा, येरे आंग मत बोलो, बोलियो तो तमारे रिपोर्ट विये। मेरे भाइयो, आज ई समाजेर विचार करेर गरज छ। दुखेर आज समाज तो सदारता सदारता सदरो कोनी। अन ओर माई आंगत जो कोण बीमारी, खाज लागरी, अन ओर माई भूत लागरो, आंगत भूत लागरो, न ओर माई दारू परारे। मेरे भाइयो, कु विये तार समाजेरो करताणी मेरे भाइयो, तो केरो मुद्दो ई छ, येन दोषी समाज बिगड़ायेन तम हम छा, बोलेवाळ छेनी, बोलेवाळेर काई। मार अनुभव कूचू, कर्नाटकेन मार कार्यक्रम लिदे, कर्नाटकेन। अन मार पहिलो सुट्टा, अन मार मुकाबलेन बाई बला मेले। अन मन केरे वो, ओ बाईन मार मुलांग शिकारे। बाई, ज्योतिराम महाराजेर आचो जाव बिडा काढ। हा, सेरे आंगेर वात छी। अन मन केरे वो, बापू, ओ बाईर आचो जाव बिडा काढ तू। हा, ठीक छ बा मको। पछ ऊ बाई जो कोण ओर अंगाड़ी नंबर लगाए, बाई धार्मिक बोल री, बोलेर बाद में जना आए ती तीन दारू पी लट ओवडी कर्नाटकी सामू, हमार नागोराव जामेलो भी ओवडी। हा, लट रचो दारू, मेरे भाइयो। अन हम जय सेवालाल, जय सेवालाल कराचा हम, मेरे भाइयो। सेवालालेर वात एकी मानेन तयार छेनी। हा, अन जय सेवालाल करा। पछ जको बाई बोली, आए दारू पीताणी एक माटी, ओन के, ए बाई, ए बाई, तोन हम काई के, ज्योतिराम महाराजेर आचो जाव बिडा काढ, अन तू काई धार, बापू, हमारो गुरु छ केलागो, तमार गुरु घर नातो केलागो। बापू, तमार एक दनेर कार्यक्रमे सारू हमार गुरु नातो तोडला काई केलागो। ए बाई, हमनेन मत शिका केलागो। बाई हात जोडताणी केला, हम अंगारेम हात नाकानी केलागो। वो घराणो काई छ, वो हमनेन मालूम छ केलागो। हा, जना लोक मानेनी, मानेनी। बाई एक वात, मन तो केर लाज वाटच, पण बाई अतरा खराब वात केनाकी लोकून, लोक हुसे उबरे गे। ए बाई, हमनेन हनू कु बोली, हनू कु बोली। हो, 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 थाम दिने। अन लागो मारो नंबर। ओ हुबरो, आए बा दारू पिताणी एक माटी। महाराज, महाराज, हमनेन रामेर भजन चाईन, सेवालालेर भजन चाईन, कृष्णार चाईन, पछ काई चाव? बाई मोठ क भिया मोठ, बाई मोठ क भिया मोठ, ई क केलागो हमेन। हा, जना म को बा तम मन पिसा कतरा दिने? तो केलागो 25,000। कसेन दिने? हा, म तमार सामळन बोलेन कोनी आयो छु। हा, मन जे भगवान काई तमार वातेर, हितेर वात बोलाय, वो म बोलेन आयो छु। हा, तमनेन हानू न वाटिये, बोले दे तो बोले दो, तमनेन हानू न वाट, हम पिसा न दिये तो बा ज्योतिराम महाराज आता अटक जाय। म से वातेती आबादान छु, पण तमनेन एक वात के जाऊं छु, मको मार कार्यक्रम समाप्त वेगो। तार बंजारा समाजेम तीन घराणा देणगीर छ। मालम छेनी तमनेन प्रेमदास? हाव बापू, मालम छ। हा, एक वात। अन दुसर वात के जाऊं छु, भगवानेन जर तम देवेन दोई लकडी जर मारे, ऊ सहन करलच, पण ओर भक्तेन अतराक वात सहन कर देनी। अन वेगो मको मार कार्यक्रम। बोले ते तो बोले दो, नतर वेगो। पछ काय? कोनी बापू, कोनी बापू। हा, पछ सांभळो मग। तमार सांभळन म बोलेवाळो छेनी। मार मनेती काई बोलाय जकोण म बोलू छु। तो मेरे भाइयो, मास्तर होशे रेणो। मास्तर होशे रेणो, नतर विद्यार्थीर हात बीडी बाळन न मंगायवाळो न रे। बीडी मांगन बळाय तो वो तो आयवाळो। हा? अरे, बोलेवाळो, बोलो वसो चालेवाळो। हम दीदी शीशी बोलिया, पिलिया। मग कधी कधी सांभळो छु, मन केती वाईनी। 1-2-3 किलोमीटर रे तो फोन करत। हम कनेशी आवेगे छा, लिया 2 किलो। बोटी खाखान दारू पीपीन, मार समाजे बदल विये काई, बदल विये? और सांभळेवाळ किये, और बोलेवाळो दारू पीरोच, बोलेवाळो बोटी खारोच, आपणेम काई बदल छ? तो तार समाजेम बदल पडेनी। करताणी असावे जातीचे, वेड्या गबाळाचे कामा नव्हे। करताणी जीव तुटच। प्रेमदास बापू एकच वात केगो, अन ओच वातेती म चालतो आरो छु। बुडत हे जन देखवे ना डोळा, धर्म जगाया राम जुळगाया गादेरिया। कोणासी ठावे ते इतरासी सांगावे, शहाणे करुनी सोडावे सकल जना। भाईयो, गुरुवरे प्रेमदास बापू कन म अनुग्रह लिदो, ऊ वात म तमनेन के जाऊं छूं, तमनेन सुद्धा उपयोगी आयेवाळी वात छ। काई क्यो? जना म ओर कनती अनुग्रह लिदो, जना मन को, ज्योतिराम, अरे पाऊल पाऊल यज्ञ करणो, पाऊल पाऊल यज्ञ। मार मातेम वात आई, एक यज्ञ करेन बामण लागच अन पिपाती घी लागच, पण पटकन माते वात बेसगी मार। काई? पाऊल पाऊल यज्ञ म्हणजे काई? हम वाटेती चालाचा, एरी ओरी ठाली भरी वात करेपेक्षा भगवानेर नाम चिंतन करते चालणो, ऊ पाऊल पाऊल यज्ञ। एक। दुसर वात को, हम बाटी कोळे पुट भगवानेर नाम लेणो, कोई आवगे बोल लेणो। म्हणजे जो आपण होमे माई ओम स्वाहा, ओम स्वाहा, अग्नि ज्वाला लछ, जो एर माई भगवान छ। हम रोजेर 2-2 किलो अनाज खारे, एन कुण पचारो? खराब फेक देरो, फिल्टर करताणी, लोई तयार करताणी एक गाडी चलारो। एखादी लोईर कंपनी छ काई? कोनी, कोनी। म्हणजे एर माई भगवान छ। आंकीम नींद आवताणी भगवानेरो नाम लेणो, भगवानेरो। वेगी भक्ती, वेगी। करताणी सत्यशील का, सत्यशील का लूटो खजाना, जिंदगी सजाना। सत्यशील का लूटो खजाना, जिंदगी सजाना। 30-40 वर्षेर आंग, 1 मिनिट, 40 वर्षेर आंग, महान भजन बोलरो, धार्मिक बोलरो, बोलरो, एक माटी आय, महाराज, काई बोलरो तू, काई बोलरो? नकली बोल के लागो, नकली बोल। म को बा, तार वय काई छ? तो लागो, 60 वर्ष वेगे के लागो मन, 60 वर्ष वेगे के लागो, रनिंग चाले। पण तोन कळतो वे जनाती तू नकली वात सांभळतो आरो छी। 60 वर्ष ताणी आवगो तू, सांभळतो, सांभळतो। तो ये नक्कल सांभळेती तारो उद्धार कतरा कीदो, तार नगरीर उद्धार कतरा कीदो, तार समाजेर उद्धार कतरा कीदो? अरे वेंडो, अरे तू गड्डाम डुबो तो डुबो, पण समाजेन मत नाक। पाप छ, पाप छ, पाप छ। हा, करताणी सत्यशील का लूटो खजाना, जिंदगी सजाना। लूटो खजाना, जिंदगी सजाना। बाद नहीं मिलेगा मौका, क्षण क्षण में बड़ा है धोखा। बुराई से नफरत। बाद नहीं मिलेगा मौका, क्षण क्षण में बड़ा है धोखा। बुराई से नफरत। हा, हा, हा। तमने वाटरोच काई हम पुन्हा जन्मेन आया करताणी, आसो रिया करताणी, हमार जवानी हनुज रिये, हनुज हमार चालती रिये, हनु वाटच काई? No, no, no. मेरे भाइयो, करताणी जब तक जीना तब तक सीना, मर गए अपन डूब गई दुनिया। तीसर एक वात के जाऊं छूं। बोलेवाळ मन वाट रेगेच काई को महाराज लोक। तुझी बोलेवाळ छ। तो मेरे भाइयो, एक वात के जाऊं छूं। आपण केना काचा मुट्ठी बंद कर आया और हाथ पसर के गया। आया जना काई लाय काई आपण? काई लाय काई? काई कोनी लाय? काई लाय काई? काई कोनी। बरोबर? अन गे जना काई ले जारे छा काई? काई कोनी। कोनी। अब हमारे प्रभु महाराज आय जना काई लाय काई? कोनी। गो जना काई लेगो काई? कोनी। जागेर जाग घर रेगो, जागेर जाग। घर। जागेर जाग वावरा रेगो, वावरा। रेगो। कोनी, कोनी। ई तो जे जे दिसे ते ते नासे। जे जे दिसे ते ते नासे। अरे आये जना बी लाय छा, आये जना बी लाय छा, अन गे जना बी ले जारे छा। आये जना काई लाय हम? आये जना काई लाय? बाई, भिया, काई लाय तम? काई लाय? हा, हा, मेरे भाई, तू सांभळ बोलू। आये जना हम जेर जेर भाग्य लाय, भाग्य। अरे छोरी गरीबेर भडा, काई क्लास 1 अधिकारी चली गी ऊ? मेरे भाइयो, काई कचा आपण भाग्य। कोई डॉक्टर बने, कोई मास्तर बने, कोई वकील बने, हा, कोई आमदार बने, कोई खासदार बने, कोई नायक बने, कोई कारभारी बने, कोई सरपंच बने, कोई शेतकरी बने, कोई मजूर बने, कोई पियेवाळ बने, कधी गटाराम पडन अधोगती मरेवाळ बने। भाग्य, भाग्य, भाग्य। मेरे भाइयों, दूसर बात, हम गेजना काई ले जारे छा, गेजना सुद्धा ले जारे छा। भगवान हमनेन 100, 60, 70, 80 वर्ष दिनो, येरे माई हम आचो या भला काई कर्म किदे, ई कर्म हमारे सोबत आरोच। तम कियो, महाराज, वो आंगेर कर्म कुण दिटो? म तमने दकाळ जाऊ छु आंगेर कर्म। आंगेर कर्म। एक छोरा, एक छोरी, जलमते बरोबर राजा घर जलमच। आयतच माडी, आयतच गाडी, सोनो, चांदी, पिसा, सेवा। अन एक छोरा, एक छोरी गरीबे घर जलमच। घर छेनी रेन, खायेन छेनी बाटी, पेरेन छेनी कपडा। अब येंदेर दोईर विचार करा। हा, वो राजा घर जलमे जो कोण, वो आते बरोबर कुणसे देवेर भक्ती किदे, कुणसो दान धर्म किदे, करताणी गाडी, जोडी, बंगला, माडी, हवेली, सेवा। आणि एक गरीबे घर जलमे जो कोण, कुणसे देवेर चोरी किदे, काई पाप किदे, एंदेन रेन छेनी घर, पेरेन छेनी कपडा, खायेन छेनी बाटी। येन कारण एकच की मागील पुण्यार पुढे नाहीशी न दर्शन झालिया। लारेर जलमेरो ठेवा करताणी तमनेन हमनेन आज संधी छ, तमनेन हमनेन। देतो निरोप तुला सारा आयुष्य गेला। देतो निरोप तुला सारा आयुष्य गेला। देतो निरोप तुला सारा आयुष्य गेला। निरोप तुला सारा आयुष्य गेला। बाप मेला आज मेला पंजा गेला हो। बाप मेला आज मेला पंजा गेला। बाप मेला पंजा मेला आता गेला। ओ बाप मेला पंजा मेला आता गेला। गेला कुळ सारा संसारी चुर। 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 चाल पंढरपुरा गड्या कुळ उधारा हो। चाल पंढरपुरा गड्या कुळ उधारा। चाल पंढरपुरा गड्या कुळ उधारा। ओ चाल पंढरपुरा गड्या कुळ उधारा। काया ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल, प्रेम पुंडलिक, 17वी सन्मुख चंद्रभागा। मेरे भाइयों, सोलापूर एक पंढरपूर, काया एक पंढरपूर। मेरे भाइयों, करताणी, हा, हमारो दादा चलोगो, परदादा चलोगो, और परलो दादा चलोगो, आपणेन जर पूछे नाम तो मालम छेनी। हा, दादी चली गी, परल दादी चली गी, परल दादी चली गी, वो दादी नाम पूछे तो हमनेन मालम छेनी। पण जनाबाई, मीराबाई, सखुबाई नाम भुलायो काई? गोरोबा, तुकोबा, संत, इंदेर नाम भुलायो काई? आज गोरोबा, तुकोबा सावता छेनी काई? आज जनाबाई, मीराबाई, सखुबाई छेनी काई? पण विसर कत छ, भूल कत छ, करण संत कच की, करा रे बापानो साधन हरीचे। मने माई मोकळो रेणो, मोकळो। वर सारू तीर्थधाम, वर सारू। मेरे भाइयों, तीर्थधाम वरे सारू, मोकळो रे सारू, मने माई मेल काढे सारू, मेल। मन में गंगा का डोर में गंगा, प्रेम प्रभु का प्यारा। मन में गदरा, झोली में बदरा, ये सही सारा। अनुभव से ये गीत बसवी, प्रेम दास पुकारा रे। मन में गंगा का डोर में गंगा, प्रेम प्रभु का प्यारा। मन में गदरा, झोली बदरा, ये सही सारा। अनुभव से योगी बसवे, प्रेम दास पुकारा। आओ, मन में गंगा का डोर में गंगा। हा, हा, हा। मन में गदरा, झोली बदरा, ये सही सारा। अनुभव से योगी बसवे, प्रेम दास पुकारा। हा, हा। एकदा गम्मत काय वेगो, आषाढी एकादशी आवगी पंढरपुरे। नाम ज्ञानेश्वर, निवृत्ती, सोपान काका, गोरोबा, सावता माळी, तुकाराम महाराज सामू गेवो। तुकाराम महाराजेन केला, आषाढी एकादशी आवगी केला, आपणे से जाळो लागच। तुकाराम महाराजेन केला, मारा आबेरो कत आणो वेई निकला। वा, वा, तू पंढरपुरे पहिलो वारकरी छी, अन तू कु काई आ सके से निकला। कोनी, कोनी निकला गो मारा आणो। ये हात पकडी दे। हात पकडी दे ना, हा, कशेन केरो छू म, कशे बद्दल बोल रो छू? मने माई जत्तनी हम मोकळो मोकळो पडानी। उत्तानी हम कतराई तीरथ करो, धाम करो, बेफायदो, काई अर्थ छेनी। तो मेरे भाइयों, हट पकड़ दे, हट पकड़ जना तुकाराम महाराजेन के लागो, तम हानू करो के लागो। ई भोपळा झल्ले जाव के लागो, एक भोपळा। आणि ये भोपळा तुकाराम महाराजच समजो। तम जत जत आंगोळी करियो, वत वत ये भोपळान आंगोळी कराव। जत जत दर्शन करियो, वत वत ये भोपळान दर्शन कराव। ठीक छ के लागो? हा, लेल दे भोपळा आणि गे पंढरीन। जत जत आंगोळी किदे, वत वत आंगोळी कराय, भोपळान दर्शन कराय, आणि चारी धाम करतानी आय। आयेर बाद तुकाराम महाराजेन के लागो, मार घर मा आन जा के लागो। ठीक छ के लागो? पाची पकवान 36 भोजन। बोलेवाळ, बोलेवाळ, हा? हा, पाची पकवान 36 भोजन करनाके, अन भोपळा र नी भोपळा, वो भोपळार किदे भाजी, भोपळार किदो? भोपळार किदो? अब पाची पकवान 36 भोजन तो वो स्वयंपाक आचो वेगो, पण वो भोपळार कडी, वो कडी भाजी लागी, कडी भाजी लागे। जना वो खायवाळेन के लाग, तुकाराम, स्वयंपाक आचोच के लागो, पण जे भोपळार भाजी किदो तू, ऊ तो कडी छ के लागो। करतानी तमार मने माईर संशय काढे सारू तमार सोबत म भोपळा दिनो के लागो। ये आतम जत जत आंगोळी कराय, येर माई कडीपणो गो काई के लागो? येन दर्शन कराय, येर कडीपणो गो काई? अरे हमार जत्तानी कडीपणो मने माईर जायनी, अडागुडी जायनी, भेदभाव जायनी, उत्तानी तीर्थ धाम ये से निष्फळ छ। करतानी मन में जंगा। हमारे हरिभक्त परायण प्रभु महाराज, आज प्रभुरो प्यारो वेगो, प्यारो वेगो। निर्मळ करतानी, ओ मेरे भाइयो, करतानी वरे सारू, करतानी ई निर्मळ वे सारूच। मतलब स्वार्थी धोखेबाजी, कठोर वृत्ती मने मा जिसकी। आसुरी रणी गोस कर बाजा, जीवन खराबी व्यसन नशा। अन नियम दंगा। साधु संतने हित बताया, जीवन का अनुभव दिया। मानवता की जड़ी बूटियाँ, करो निरीक्षण खूब कुछ पाया। अन हटाओ पंगा। शेवट एक भजन बोलू छू, मारो कार्यक्रम जवळपास करू छू। मार याडी भेनो, एक तमारो भजन कि नारी बुरी मत कहिए, नारी रतन की खान, इस नारी से पैदा हुए राम कृष्ण हनुमान। तम आदि मायारो स्वरूप छो। हा, यदा यदा धर्मस्य ग्लानि भारती भवता, जना जना धर्मेर हाई हो, ग्लानि हुई, जना जना तम रावणेर अत्याचार हो, जना तू सीतारा अवतार लेतानी रावणेर खंडन कीधी। दुर्योधनेरा अत्याचार हो, जना द्रौपदीरा अवतार लेतानी खंडन कीधी। वो तम छो। नारी बुरी मत कहिए, नारी है रतन की खान। हमारे हिम्मतराव, ओ मेरे भाइयों, एक भजन, हाँ, करतानी पंढरीनाथ भगवान की जय। उभी काकी दादी सांभळो मारी याडियो, उभी काकी दादी सांभळो मारी याडियो। बाजो सामत सेवारो ना, तमारो विया। आजो सामत सेवारो ना, तमारो विया भलो भलो। आजो सामत सेवारो ना, तमारो विया भलो भलो। आजो सामत सेवारो ना, तमारो विया भलो भलो। घरेर मांडण छो, घरेर लक्ष्मी छो, बाल बच्चार हाते माई सुतरेर दोर छ। हा, जो जिजा याडी शिवाजीन घडाई, मैनावती याडी गोपीचंदन घडाई, ओ काम छो। आहा। बाल बच्चान आचे वळण दो, बाल बच्चान आचे संस्कार दो, घरेर मांडण छो तम, तमारे पाई लक्ष्मी वसच, घरेम कटकट न रे देणो, बाई भियार झगड़ो न रे देणो। मेरे भाइयो, एक मंत्र के जाऊं छूं तमने म, भिया बारती जर आयो, माते तान रच, पण आते बरोबर एक गिलास पाणी दे देणो। हा, आपण कधी कधी म देखू छूं, पाणी न देता ओर लार किटकिट किटकिट लगातच। जना ऊ माटी आकातन कच, ऊ आकातन कच, म ते मांदी, मार माते आंगाडी तान छ, म तू काई बडबड लगारो छी, काई बडबड लगारो करन कीची, घरेम नूण छेनी, मरचा छेनी, तेल छेनी, नाकली तो सेला की तू बार जाऊ छी। आ म ते मांदी, जरा सांभाळ, हा, हा, सांभाळ तू जरा, जरा बाई आंगे ती गजन, काई करी छी तू, काई, आ म ते मांदी, देख, ढाई नाकू करचो पर पेट्रोल, बाई, भियान तान लाव, काई करी छी तू, आ म ते मांदी, हा, मारी छी तू, मारी छी तू, तार बापेर वीस तो मार, अब एन काई लायसन काढणो लागच काई? वटाला लकडी ठोके लग जाव। याडियो, करतानी एक मंत्र केदू छूं म। बाई बारती काई आय, भियान कदाचित ओर माते तान काई हो। अन बाईन जर बडबड, बडबड, बडबड कीदो, आपण बोलणोच कोनी होना। कोण एकले, कोण मुळ्यांगे तीन बोले तो काईच वेनी। एकलो बडबड, बडबड, बडबड करे देणो, अन ओर बडबड, बडबड बंद वेगो, जातानी हात पकड देणो। अन वोन केणो, काई वेगो तोन? काई वेंडो वेगो तू? ठालो पालो बडबड, बडबड वेगो री। हा, काळ वसेनी, वो तो लक्ष्मी वसच, वो तो शांती वसच। करतानी, भूपी काकी दादी सांभाळ मारी। भूपी काकी दादी सांभाळ मारी याडियो। आजो सामत सेवारो ना, तमारो विया भलो भलो। आजो सामत सेवारो ना, तमारो विया भलो भलो। आसो जलम पुना मांगे ती मळेनी। आसो जलम पुना मांगे ती मळेनी। आसो जलम पुना मांगे ती मळेनी। आणि कोण का कळेनी। तमारो विया भलो भलो। आजो सामत सेवारो ना, तमारो विया भलो भलो। ओ, श्री भवानी माता मेना छेनी जोड़ी। श्री भवानी माता मेना छेनी जोड़ी। श्री भवानी माता मेना छेनी जोड़ी। तम देवी देवतार याडी। तमारो विया भलो भलो। आजो सामत सेवारो ना, तमारो विया भलो भलो। हा, हा। शेवट शेवट एक वात के जाऊं छूं, आपण जे आयुष्य काचा आयुष्य, आयुष्य, आपण 90 वर्ष, 80 वर्ष, 100 वर्ष, कोनी आयुष्य छेनी, मिनाप छेनी, दनेप छेनी, पण आयुष्य के पर छ? आपण दने माई 21,600 श्वास लाचा, 21,600 श्वास लाचा। हा, ये पर तमारा अवलंबन छ। अब ये जे तपस्वी लोक छ, तपस्वी लोक जे 100 वर्ष, 150 वर्ष बचत छ, येन कारण काई छ? या 21,600 जे जप छ, श्वास ओर वापर कमी करच। 21,600 जपेर वापर कमी करच। हा, वापर कमी करच जना ऊ जो ओर बॅलन्स छ, ऊ शिल्लक रच, शिल्लक। हम 21,600 पेक्षा ज्यादा वापर कराच, जना औषध कमी वे जाव, औषध कमी वे जाव। मेरे भाइयो, येन मर्यादा छ। हा, औषध, श्वास, ई जो श्वास, हम ताने माई, रिशे माई, एवढी एवढी ई श्वास, पछ ऊ श्वास कतरा जोरेन चालच, कतरा जोरेन चालच, करताणी एर मर्यादा छ, 21,600, ओपर औषध, ओपर औषध मर्यादा छ। करताणी मेरे याडी, कवडाई रीस वे, काई वे, गम खालेणो, गम खाल्यार जर पूर आवगो, पूर आवगो, चढते पुरे न जाणो, वेन चले जावच मनक्या। पूर आवगो तो 5 मिनिट थाम जाणो, पूर उतर जावच। हा, कदाचित बोला बाल वेगे तो आपण थाम जाणो, थाम जाणो। करताणी उभी गागी दादी सांभळो मारे याडी, उभी गागी दादी सांभळो मारे याडी, आज सामत देवार रात मारे बाल बाल। आज सामत देवार रात मारे बाल बाल। एकदा हात ऊपर करा सेवेताणी, तमार आळस बी चली जावच, हा, भगवानेर भजन बी करणो वे जावच। आणि हमारे प्रभु महाराजेर जो जीव आत्मा छ, वो आत्मान आढळ जागा मळ। हा, आणि जो चव्हाण परिवार जे दुःखी छ, ओनेन दुःखेरो दिलासो मळ जाव। आणि शेवट एक वात के जाऊ छु, हानु भजन कीर्तन का, धार्मिक कार्यक्रम का, भगवानेर गजर का, येर लार उद्देश, हम शेती कराचा उद्देश, तीर्थधाम जायचा उद्देश, सत्यनारायण कराचा उद्देश, यज्ञ पुराण कराचा वोर लार उद्देश, येर लार सुद्धा तेरवी लार सुद्धा उद्देश। हा, शेती लार उद्देश काई? हमनेन वो माईती उत्पादन मळी चाय, होम यज्ञेती आपणेन शांती निर्माण वेई चाय। जो येर लार सुद्धा उद्देश, उद्देश कुणसो? जना पंडू राजा देहांत वेगो, पंडू राजा देहांत वेगो, ओरे आत्मान आढळ जागा कोनी र। नारदेर भेट वेगी ओन। नारद म्हणजे कोण? संत। आणि वो नारदेन कच वो पंडू राजा, ए नारद, मार बेटा, पाची बेटान संदेश द, धर्मराज, भीम, अर्जुन, नकुल, सहदेवेन राजसूय यज्ञ करेन लगाडो। मन आढळ जागा मळीये, आढळ जागा मळीये। आयो नारद आणि धर्मराज, भीम, अर्जुन, नकुल, सहदेवेन कच की बा तमार बापेर तमनेन संदेश, तम राजसूय यज्ञ करो, तमार बापेन एक आत्मान आढळ जागा मळीये, हानु संदेश। वो राजसूय यज्ञ किदे, बापेन आढळ जागा मळे। ई राजसूय यज्ञपेक्षा महान यज्ञ वेगो की ऊ कालेती चालरो, कालेती चालरो। हो मेरे भाइयों, कि खरोखर हमारे पंडू राजा श्री को ओरो नाम सुद्धा पंडू प्रभु महाराज, वा, ओरो नाम सुद्धा, हा, कालेती आचरट पाचरट कोनी। हा, वाह भाई वाह, हमारे भीमा महाराज मन को जना, हा, कि महाराज, हमार ई धोरण की अतरा भला खर्च करेर बाद ओर उपयोग काई, उपयोग काई? निरा दात काढलेरो न हासलेरो न, हसाडलेरो न, लोक जमालेरो। काई काई तुम सांभळू छु, अरे लोक जमेनी कच र, हा? अब जना ये मनक्या मर जावच। अन पच वत मनक्या बेसेन जावच। बेसेन जायेर बाद नी पच ऊ कच, अब घरधणी दुखेम रच। अरे केर कार्यक्रम लिया आपण, केर कार्यक्रम लिया? घरधणी बोले नी धेर, कारण दुखी रच। जना दुसरो कच, अरे काई भडा, काई हसाडच वो, काई नाचच, सार रात उठे देनी, खूबच हसाडच। जना दुसरो कच, अरे काई करीची भडा, अरे दारू पियोच बोटी खा, अरे भलाई दारू पियोन बोटी खा, भलाई भेसी बांधनेती जा, आपणेन दुधेती गरज, दुधेती। भाईयो, म के जाऊचू ये बाबते माई। हा, फसो मत। भेसीरो दूध धोळो, शेळीरो दूध धोळो, जर्सी गावडीरो दूध धोळो, गावरानी गावडीरो दूध धोळो, पण दूधे माई प्रकार देखो तम। अरे भेसीर दूध पेवाळो वगारज, वगारज। बकरा, शेळीर दूध पेवाळो म्या म्या करतानी कती गदडी कटाऊ कर, कतरी गदडी? कटाऊ कर। अन जर्सी गावडीर दूध पेवाळो गाळा छोडते बरोबर केनी हुंदाडा मार, केनी हुंदाडा? मारू कर। अन गावरानी दूध पेवाळो पट मारेवाळो केलडा निकळच। करतानी साधु संतेर गरज। मेरे भाइयो, समझो, मानो या मत मानो, ये साधु संतेर केतेर जी केर काम छ हमार। हा, अरे ज्ञानेश्वर महाराजेर वात कोनी सांभळे? हा, जना म गुरुवर प्रेमदास बापून उचारो, एक वात उचारो। काई, जायवाळो, 2.5 महिनार आंग, हम दुई भाई बेसगे, बेसगे, अन खुलो वे जाव, जना म ओन पूछू, बापू, एके वेदेम पुराणेम छ, है जगत में संत तभी दुनिया खड़ी, उनके प्रतापों से अभी तक नीचे ना पड़ी। म को बा संत केन केणो? टीको लगा लीदे, लट्टा बदा लीदे, भगवा कपड़ा पेर लीदे, गीता पुराण पाठ वाच लीदे, मुगत गत करेन लगे, कोई बाण देखच, कोई हात देखच, कोई दगा धागा घालच। पण महाराज केन केणो, संत केन केणो? जना मन काई कच ज्योतिराम, ई प्रेमदास बापूर मंत्र छ। जना मन कच ज्योतिराम, अरे काई अतरा सोपा छ काई कलागो। अरे समाजेन संत कळेवाळ छेनी, ओळखेवाळ छेनी, अन समजन लेवाळ छेनी। म को खोटो छ काई छे? अरे कोनी र कलागो, कोनी र कलागो, अरे कळेवाळ छेनी। म्हणजे का? जना कलागो राम लक्ष्मण दशरथ कौशल्या घर जन्मे। हा, जना वो वनवासेन चले गे कलागो। हा, कनाई जीवतेपणे माई कला खबर लीदे, कि बा तम बाटी खादे काई, कत सुते काई, पगेम चपल छ काई, कनाई लीदे काई कलागो। अब आयद्यान जाऊ कलागो आपण। रेद कलागो वोई वात, कोई वात रेद। पण रामेर सीता कलागो रावण चोर लेगो। देख कलागो। जना पच रामेन साथ कुण दिने? वानरन रीछ, वानरन। जना मानव कोनी रे काई कलागो? मानव साथ दिनो काई? ओ रीछ वानरेन लेताणी रावणेन मारो, राक्षसेन मारताणी सीतान ला, ओई हानू कोनी लाय कलागो। अग्नि कष्ट देताणी लायो। देताणी लायेर बाद ई मानव तो साथ दिनोच कोनी, पण निंदा बदी सुरुवात करेन लगे। अरे, ई राम भडा, ओ रावणे घर 6 महिना सीतान रकाडो, अन वोन नंदारो। ई वात उजी सीतार अन रामेर काने पावगी। सीता गर्भवती र, लक्ष्मणेन लगाताणी उजी पुन्हा सीतान वनवास दिनो, वो तो लव कुश सब चार हुए। उजी निंदा बदी सुरू। अरे, ये काई रामेर विये? शेवटेर क्षणे ताणी कलागो, शेवटेर क्षणे ताणी सीतार अन रामेर भेट कोनी वे दिने, सीता जमीनीम गडप वेगी, ई वेळ आबे ताणी चली आरी। तो तम हम कतेर छे? मेरे भाइयो, जना म पूछो उजी, उजी हात पकड़ लीदो, पछी म को खोटो छ काई छे? हा, पछी जे संत जेर भरोसे छ, ई खोटो, अरे कोनी र कलागो, अरे सोपा छ कलागो ओळखे, काई? अरे झाडे ओळखावे फुले, झाडे ओळखावे फुले, अन साधू ओळखावे। गनेरीर छ, गलबाजेर छ, गुलाबेर छ, वो फुले परती ओळखणो। तू साधु संत बोल जू वागच क काई? की बोला चीज कठीण, बोला चीज खार। पण एक दृष्टांत को म्हणू। काई दृष्टांत को? एक महाराज कलागो पोथी वाचरो, पोथी वाचरो, अन पोथी वाचता वाचता के नाको, एकादशीर दन वेंगण न खाणो। वो कार्यक्रमेम बाई पोरी शेर, पछ वोर पोथी वाचण वेगो, एक बाई गी दर्शन कर लीदी, अन वो महाराजेन कच, बापू, बापू, तोन मार घर जेवण कलागो। तो बाई ठीक छ याडी कलागो। बाई गडबडीती आई, गुजरी भरी ती, पावभर वेंगण लीदी, पावभर। अन घर चली गी, घर चली गी, वो वेंगण चार मुंड्या कीदी। तेल, माल, मसालो, खोडी, मस्त चमचमसो रांध नाकी, अन थोडसे फिक फिक दाळ रांध नाकी। अब वेंगण रांधन, फिक फिक दाळ रांधन रांधन, तो महाराज आवगो। मालकेन रेन केलाग, मालक, मालक, महाराज आवगो कलागो, हात पग धोईन पाणी द, बाज गादी घाल, पिढ्या, पाणी पियेन द, ओताणी म पिढ्या वचा दूं कलागो। तम दोई वेताणी जेवण करलो। मालक जो कोण हात पग धोईन पाणी दे नाको, बाज गादी घाल दिनो, पियेन पाणी दे नाको, अन आव कलागो जेवण, दोई पिढ्या बेस गे। अब बाई चार मुंड्या वेंगण रांध मेली ती, जो कोण वोर मालकेन वाट दिनी, अन फिक फिक दाळ जो कोण महाराजेन वाट दिनी। महाराजेन वाटो, अब वाडिये वेंगण पच वाडिये, ओ महाराजेर पेटेम काई वात सपातीच कोनी। अन वो काई कच, ए याडी, ए याडी, तू काई मार अपमान करे सारू बाटी खायेन बलाई काई कलागो। बापू काई वेगो? तार मालकेन कलागो चार मुंड्या वेंगण, अन मन कलागो फीक फीक दाळ। बापू, बापू, तू टेजेप केरो तो नी कलागो, टेजेप वेंगण न खाणो करता। भाई, वो टेजेप परेर वात वेगी कलागो। भलाई मत वेंगण वाढ, पण वेंगण माई रसो रसो तो वाढ। बाई बडी हुशार, भगोनी लेलदी न पळी लेलदी, पळी आड करताणी वाढ री। महाराज काय, बाई, ए याडी, ऊ पळी कशेन? बापू वेंगण पड जाय नी कला। बाई, वर मनेती पडे तो पडे तो नी कला। म्हणजे कळो काई? बोला चीज कडी न बोला चीज भात न माईक लेन नाचरे छा हम। अन मारो समाज वोन सेरारो छ। वा भाई वा, भाई वा। हा, अरे काई करो छो तम? काई वेंडे वेरो छो, काई पिसार बर्बादी, काई पीढीन बिगडायर बर्बादी। ओ मेरे भाइयो, हा, करताणी सावध रो, सावध। सावध रे जाओ, सावध। एक भजन बोल दूं, एक भजन। राम टाळी वजालो गोपाला, वो दारिद्री दुःख हटालो बला। ए राम टाळी वजालो गोपाला। हो, राम टाळी वजालो गोपाला। ए राम टाळी वजालो गोपाला। ओ, सत्कर्मे पर ध्यान रे दो, बदी बुराईन धोक दे दो। साधु संतेरे विंचरे मैताला। ए राम टाळी वजालो गोपाला। ओ, सत्कर्मे पर ध्यान रे दो, बदी बुराईन धोक दे दो। साधु संतेरे विचारे भाई। राम टाळी वजालो गोपाला। दूसर एक बात, संत के संगत करना बड़े की तो बढ़त बढ़त जाए, संगत करना छोटे की तो घटत घटत जाए। भाइयो, तमने हमने कळे सारू, समझे सारू, कौरव आणि पांडव र, कौरव आणि पांडव, कौरव 101 र, पांडव पाचच र, पण कौरव केर सलाती चालवो? शकुनी मामारे। कौरव शकुनी मामारे आणि पाच पांडव भगवान कृष्णेर सलाती। मेरे भाइयो, हा, पण देखो नी तम, ओ मेरे, शकुनीर सला कौरेरो फजीती। शेवटेन कस वेगी गती। बोल भाई बोल। वेगो पांडवेरो बोलबाला। ए राम टाळी वजालो गोपाला। हो, 101 रेर बाद खराब सलाती, खोटे सलाती चालेवाळ लोकूर, शकुनी मामार चाले रेती, संगतेम रेती, 101 नाही नाट वेगो। ए राम पांडव, अरे भगवान कृष्ण सला चाले रेती। ए राम टाळी वजालो गोपाला। ओ, सत्य स्वरूप देवेरो, हरिरो गुण गायेरो, अन बुरे कामेन लगताला। ए राम टाळी वजालो गोपाला। ओ, वाणी लगाओ हरि नामेम। देह दी जाओ सत्य कामेम। केरो ज्योतिराम रे सजल पाला। ए राम टाळी वजालो गोपाला। तोन तो हाक मारू रा। अन गुरु अंग सेवालाल महाराज, सती सामत की, बोलो रे भाई सब संतन की। पारो कार्यक्रम जवळपास वेगो, असो म जाहीर करू छू। जय सेवालाल, जय सामत।